तो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, कैसे लगी तेला कमेंट करके बताओ। ये टेन टेन, पहली मैं देख लेता हूँ। ये देखो संगवारी हो, मटमटली पहिन के देखत हे अपन नेकलेस ला। अभी बहुत कुछ मैं मंगाए हूँ, वो आने वाला है, जेकर ब्लॉग आप मन ला देखे बर मिली। मैं एकर बर चूड़ा मंगाए हूँ, अउ का बोलथे, ऐसे मत बोल। देखन दे, नहीं, देखन दे कैमरा वाला, तभी समझ आई। ये तो इसने बैठे रहे संगवारी हो। संगवारी, सही बात है। एती बर मोर बहन रहिसे, हमर शादी ऐसे बीच से ऐसे काट काट के ले रहिसे कि हमन, मतलब ना, ऐसे हाथ भी नहीं दिखत रहे, तैसे कैमरामैन रहिसे। मैं शादी वाला ब्लॉग डालहूँ ना, मोर शादी के फोटो। कहाँ है? है ना मोर पास। का है? रखे हो ना, देखबे डालहूँ। नहीं देखे हस ते? का रखे, फोटो वीडियो? हाँ, फोटो वीडियो रखे हो ना, मैं हा डालहूँ, जब्बर दिन के डालहूँ डालहूँ करके सोचत होगा, लेकिन ओकर थंबनेल ला अभी बनाए नहीं हो ना, एकर सेती डालत नहीं हो। तो संगवारी, अभी हमन एक बार अउ शादी करबो ना। ते हाँ। हाँ, त फिर मस्त रिसेप्शन पार्टी देबो। हाँ, रिसेप्शन पार्टी देबे, एक ठन कैमरामैन ला लगा नहीं सके, रिसेप्शन पार्टी देबे। वो टाइम मोर मन के बात ला। मोर मन के बात ला नहीं जाने। जान लेते गोरी कहूँ मोर मन के बात ला। ज्यादा लंबा हो। ज्यादा का? लादा, लादा बोल देता है। हो जाता है संगवारी, चमड़ी की जुबान है, फिसल जाता है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी तक के आप मन ह जितना भी गिफ्ट वाला ब्लॉग देखे हो, ओमा भी देखे हो, शायद थंबनेल देख के पहचान गए कि मैं कौन सा वीडियो बनाता हूँ। ओमा भी आप मन देखे हो कि मोर स्पेशल गिफ्ट का रहिस हे और कौन दे रहिस हे ना। तो फिर भी ओमा कमेंट आत रहिस कि सब गिफ्ट दिखाओ दीदी, लेकिन वो वाला गिफ्ट नहीं दिखाओ बोल के। तो ओला पर्सनली मैं हा आप मन ला दिखाऊं करके ओला वो गिफ्ट मैं नहीं लाए रहे हूँ, जो कि मोर मयारू मोला दे हेवय। इतना प्यार से, इतना कीमती तोहफा, मोला बहुत अच्छा लगे रहिस हे। आप मन ला कैसे लगे तेला कमेंट करके बताओ। क्लियर नहीं दिखाए रहे हूँ, अब दिखात हूँ क्लियर। तो संगवारी हो, कैमरामैन पीछू डहार खड़े हेवय, आप कुछ बोलना चाहते हो? ले न जी, मैं वीडियो बनात हूँ, अब कैमरा धरे हो ता ते दिखा तोर कैमरा धरे हस? त जी। स्टैंड लगा देना, अब आए ती बार। स्टैंड में लगा हूँ, मतलब अभी थोड़ा सा आखिर बोलेस ना। अभी थोड़ा सा देखे लगी ना पोजीशन वगैरह। तो संगवारी मन ला चल ते दिखा अपन गिफ्ट ला। सब गिफ्ट ला देख सकते हो, देख डरे हो संगवारी हो आप मन ह। जो एकर मेन गिफ्ट रहिस हे ओला नहीं देखे रहे हो, एकर सेती हमन ये ब्लॉग ला खास ओकरे लिए बनात हन। ले चल। तो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, कैसे लगी तेला कमेंट करके बताओ। ये टेन टेन, पहली मैं देख लेता हूँ। तो संगवारी हो, पहली शिव ज्वेलर्स के लोगो देख लो आप मन, जो कि हमन यहीं से ज्यादातर खरीदारी करथन। ये देख सकते हो संगवारी हो, हमर यहीं से खरीदारी होथे। अउ ये रहे एकर बर्थडे गिफ्ट। दिखत हे? दिखत हे, अउ पास लाबे त अउ अच्छा दिखी। तो संगवारी हो, ये हरे देख सकते हो एकर बर्थडे गिफ्ट, जो मैं दे रहे हूँ एला बर्थडे में। आप मन ला दिखाए नहीं से, बाकी कान के तो पहली के रहे, तेला आप मन जानते हो, पहली ले रहे हो। तेला ही भर के रख दे हन। एमा डाल दे हे, सेट कर दे हे। एकरे सेट समझ जा संगवारी हो, कैसे लगत हे तेला कमेंट करके बताओ। मतलब बहुत अच्छा लगिस हे, एकदम सरप्राइज हो गए रहे हूँ। आ गिफ्ट सरप्राइज रहिस त मैं तो हूँ से। हाँ। त त कैसे लगिस तोला गिफ्ट? मोला बहुत अच्छा लगिस हे। कतना के हरे ते बताए नहीं हस मोला। गिफ्ट के रेट नहीं बताए किथे का? नहीं बताए का? मैं बता देथों संगवारी हो, रेट नहीं बताओ। हाँ, नहीं बताए। आप मन ला यही बता देथों कि ये कतना, एकर वजन कतना है। ये है ना, मतलब 11.140 ग्राम है, मतलब 1 तोला अउ 1.5 ग्राम के आसपास। तो आप मन अंदाजा लगा सकते हो अब कि कतना के होही, है ना संगवारी? ले कमेंट कर करके बताओ। हाँ, कमेंट में, मतलब कमेंट कर करके बताओ आप मन ह। कतना के हरे। हाँ, मैं वजन बता दे हूँ सोना के, मतलब हार के, अउ आप मन ह ओकर हिसाब से रेट निकाल के आप मन ह त बताओ संगवारी हो, वो हरे, हालांकि डब्बा में डले हेवय, लेकिन डब्बा में डले हे मतलब? कैसे? लेकिन वो हरे आर्टिफिशियल। हाँ दादा, ऐसने कहि दी संगवारी हो, देखा था मोर इतना महंगा गिफ्ट ला आर्टिफिशियल बोल दी, बताओ। इतना ठंडी में संगवारी हो देख सकता हमारे बॉडीगार्ड ला। घर में का ठंडी लगी, सुते गे। सुते गे ठंडी। अरे वीडियो में इसने आ गया का? याद ही नहीं आते मोला। मैं तोर वीडियो बनाए बर आ रहे हूँ संगवारी हो, एकर वीडियो बनाए बर आ रहे हूँ और स्टैंड में लगा के मोबाइल ला मैं भी आ गया हूँ वीडियो में। तो संगवारी हो, कैसे लगिस एकर बर्थडे गिफ्ट? हरे संगवारी हो, मैं मजाक करे हूँ। सोना हरे भाई, यकीन नहीं होई त बिल भी दिखा देथों। मोला लेके नहीं गे रहे ना, देखे कहा तो मैं। हैं? त तोला लेके जातेंव त फिर सरप्राइज सरप्राइज कहाँ रहतिस जी? होते हो जातिस ना। तो संगवारी हो, लगभग लगभग मोर पास हो गए सब चीज। अब तोला का चाहिए? अब मोला चाहिए रानी हार। रानी हार। अउ सोना कंगन। हाँ। अब अगले बर्थडे, अभी तोला एक साल इंतजार करे लगही। इंतजार करे लगही। जब तक पैसा भी तो जमा करे लगही ना संगवारी हो। देखत रहा तैसे लागथे, लेकिन पहिनबे कब त? पहिन के कहीं जाबे तब तो अच्छा लगही जी। अब कुछ काम होही तब पहिनबे त अच्छा लगथे, ऐसे पहिनने के मन नहीं करे। बोले तो अच्छा ही नहीं लगेगा। बोले तो। तो फिर आ गया। बोले तो संगवारी हो, अच्छा लगथे। तो संगवारी हो, आप मन के कहे मुताबिक, कहे मुताबिक मोर नेकलेस वाला ब्लॉग ला भी अभी मैं बना दे हूँ। ओकर बाद आप मन ला कौन से ब्लॉग चाहिए, तेला इतना भर भर के कमेंट करू। ओकर बाद ओकरे वाला, वही टॉपिक में हमन बनाबो। ब्लॉग बनाबो। अउ वैसे आप मन बहुत सारा सवाल करे हो, जेकर जवाब देके अभी ना थोड़ा समय निकाले ल पड़ी, तो वीडियो बना नहीं पात हन। हाँ, अउ संगवारी हो, वो जो हमन एक ठोक, मैं मतलब ये पर्स मंगाए रहिस हे मोर बर, एक ठो फोटो वाला, जेला आप मन देखे हो, तो आप मन बहुत सारा झन कमेंट करे हो यूट्यूब में भी और इंस्टा में भी कि कितना के हे, कहाँ से मंगाए हो। तो संगवारी हो, मैं आईडी कोलैबोरेशन करे हूँ, कमेंट में ना, कमेंट ला पिन करके भी रखे हूँ, जेकर पेज से मंगाए हो, तो डायरेक्ट आप मन ओला मैसेज कर सकथो, वो आप मन ला रेट भी बता दिही, अउ कतना में आही, कितना दिन में आही, मतलब एकदम ट्रस्टेड पेज है। मतलब हमन मंगाए हन, अभी बहुत कुछ मैं मंगाए हूँ, वो आने वाला है, जेकर ब्लॉग आप मन ला देखे बर मिली। मैं एकर बर चूड़ा मंगाए हूँ, अउ का बोलथे, घड़ी भी मंगाए हन फोटो वाला, अउ हो सके तो एल्बम भी मंगवाबो। तो आप मन देखत रहू। अउ बाकी ना, आप मन रेट पूछथो ना, त मैं रेट ला एकदम ऐसे मतलब कमेंट में नहीं बता सकों संगवारी हो। एकर सेती ना मैं नीचे में दे दे रथों मोबाइल नंबर, व्हाट्सएप नंबर अउ ओकर पेज, तेमा जाके आप मन डायरेक्ट मैसेज करू ना, वो आप मन ला डायरेक्ट तुरंत रिप्लाई भी करही कि इतना के हरे, है ना जी? हाँ। नींद आ गे? नहीं। त ले बोल त। तोर बात ल सुनत हूँ। ले त ते बोल ना कुछ कहीं। हाँ, संगवारी हो, आप मन ना मोर शादी के फोटो वोटो मत मांगे करो, मोर शरम आवत नहीं, मैं शादी वाला ब्लॉग डालहूँ ना, मोर शादी के फोटो। कहाँ है? है ना मोर पास। का है? रखे हो ना, देखबे डालहूँ। नहीं देखे हस ते? का रखिस, फोटो वीडियो? हाँ, फोटो वीडियो रखे हो ना, मैं हा डालहूँ, जब्बर दिन के डालहूँ डालहूँ करके सोचत होगा, लेकिन ओकर थंबनेल ला अभी बनाए नहीं हो ना, एकर सेती डालत नहीं हो। बड़ा कन दिन ना शादी के फोटो दिखाओ ना भाभी दीदी। डालहूँ ना, मतलब ज्यादा तो नहीं है, लेकिन मैं हर एकदम कैसे दिखत होगा? कामा? वही मा। त का हो गया? त शादी के टाइम तो वैसने सिंदूर बोथाए तेकर सेती कहा था। हाँ संगवारी हो, इतना हरामी ना बने हैं। ऐसे कैसे भरे बर बोली, ऐसे भरे बर बोले रिसे। ऐसे भरे नहीं बोलिस गा। कैसे भरे बर बोली? सिक्का से भर किसे। हाँ, सिक्का से भर किसे त तेहा ओकरे सुद्धा ऐसे करके पूरा इससे धरे हो। ऐसे भरी ने संगवारी हो, आपके कुछ उधार पूरा गिरे रहा है। पूरा इससे भूतनी बने रहा है एक शादी में, पूरा इससे पूरा झबड़ा रहा है। पूरा मोर थोथना खराब हनुमान भगवान मतलब ना, पूरा मोर मेकअप ला खराब कर दे रही संगवारी हो, एक नंबर संगवारी हो, मोर से ज्यादा खूबसूरत मत दिखे की ना। स्मार्ट दिखत रहे करके ना, पूरा मोर मेकअप ला ना। तो हमर शादी वाला जो फोटो वीडियो जो मोर पास कुछ कुछ है संगवारी हो, ज्यादा नहीं है, तेला मैं बहुत जल्दी अपन ब्लॉग में डालहूँ, तो आप मन देख सकते हो हमर मन के शादी के फोटो वीडियो। ज्यादा नहीं है, मतलब एकदम कम है। वो टाइम हमन ना, मैं कैमरा वैमरा नहीं लगवा रहे हो, एकर मतलब जीजा डहान ले आ रहिस ना। तो ओ डहार के कैमरामैन इतना हरामी रहिस, इतना हरामी रहिस संगवारी हो, मैं बता अरे यार, ऐसे मत बोल। देखन दे, नहीं देखन दे कैमरा वाला, तभी समझ आई। ये तो इसने बैठे रहे संगवारी हो। संगवारी हो, सही बात है। एती बार मोर बहन रहिस हे, हमन, हमर शादी ऐसे बीच से ऐसे काट काट के ले रहिस हे कि हमन मतलब ना ऐसे हाथ भी नहीं दिखत रहिस, तैसे कैमरामैन रहिस हे। हमर शादी हो रहिस ना संगवारी हो, ता वो टाइम मैं तो नहीं लगवा रहे हो, हमर मन साइड से कैमरा ना, एकरो मन डहार से नहीं लगा रहिस हे। एकर डहार बैंड रहिस कैमरा, तो तेकर नहीं रहा रहिस हे। तो एकर जीजा मन के डहार ले जो लेके आ रहिस ना कैमरामैन, ते ह इतना मतलब हे रहिस हे, मतलब फोटो लेथे आदमी, जैसे शादी भी होथे त दो झन दो मड़वा में जैसे साथ में बैठे हे, तो कुछ कुछ कहीं कहीं के साथ साथ में भी फोटो लेथे, लेकिन वो हमर मन के कहीं भी एक भी फोटो नहीं ले हे ना। पूरा ओकरे से ओकरे मन के फोटो ले हे, तब ओकरे से चिढ़थे ये। ओकर मन के वीडियो भी बने हे। हाँ, वीडियोग्राफी भी हो हे, लेकिन ना, वो वीडियो में भी हमन कहीं नजर नहीं आए, ओकरे से बहुत गुस्सा आथे मोला। अरे दो झन माना तो हमर डहार अरे भाई, तो तोर फोटो खींचे बर थोड़ी लगे कइसनो रहेगा। अब रे, एकेच मड़वा में तोरे अइसे नहीं कि एक कोस दूर होके अइसे रिहिस, अइसे वाला बात नहीं है। ठीक है, वो कैमरामैन देखत होही तब बोली। और देखन दे ना, वो देखेच करके तो बोलत हूँ मैं ह। वो कैमरामैन देखथे कि नहीं देखे। तो संगवारी, अभी हमन एक बार अउ शादी करबो ना। ते हाँ। हाँ, त फिर मस्त रिसेप्शन पार्टी देबो। रिसेप्शन पार्टी देबे, एक ठन कैमरामैन ला लगा नहीं सके, रिसेप्शन पार्टी देबे। वो टाइम गरीब रहेंव ना संगवारी, मैं का थोड़ा सा गरीब नहीं रहेंव, मतलब ठीक रहेंव। हाँ, गरीबेच रहते हैं। अच्छा खासा पैसा वाला रहेंव, बाकी उतना वो समय संगवारी उतना कैमरा वीडियो उतना ज्यादा इंटरेस्ट नहीं रहिसे। कैसे नहीं रहिसे? मोला नहीं। 2019 में तोर शादी होए का इंटरेस्ट खत्म हो जाथे का? मोला नहीं रहिस ना गा इंटरेस्ट फोटो वीडियो में उस समय। अब कैसे एकदम वीडियो बनाते तो भाई, वीडियो बिना तो नाच नाच के। वीडियो बिना तो अब का बोलथे, खाना नहीं पचे। उसने तो लगाथे, नाच नाच के वीडियो उठो तो वीडियो, दोपहर को वीडियो, रात को वीडियो, वीडियो बिना कुछ नहीं हो सके अब। तो संगवारी हो, हमन अउ एक बार शादी करबो, जेमा मस्त रिसेप्शन पार्टी वगैरह देबो, जेमा आप मन ला भी सब ला इनवाइट करबो, जेन जेन हमर कांटेक्ट में हो। तो फिर धूमधाम से करबो ना, तेमा पूरा वीडियो फोटो सब शूट करवाबो। ओकर बाद वो ब्लॉग 25, नहीं, 25, हाँ, 25वीं सालगिरह म करबो हमन शादी। 25वीं में नहीं गा, अभी अभी करबो, ज्यादा दिन नहीं। 10 साल होही ता? नहीं, 10 साल भी नहीं अभी, मतलब अभी सस्पेंस रहन देथन ओला। फिर हमन शादी, एक बार वो अच्छा शादी करबो, का फोटो वोटो वीडियो वीडियो नहीं बना सके रहेन, तेकर सेती धूमधाम से ना हो, मस्त एक नंबर बुक करबो हे। का बोलथे, भवन या फिर एहे वगैरह बड़े से। के दिन के शादी रख? 3 दिन के रखबो, वहीच, मतलब लड़की वाला मन भी वहीच रही, लड़का वाले मन भी वहीच रही, जो भी रसम रिवाज होही वहीच वही होही। वही, हाँ। कतना कन पैसा धरे हे? त तोला बता दूं, अब अतना कन पैसा रखे होंगे। सब अतना गाली बकी नहीं परिवार। बकन दे का, शादी में आही खाए बर त। त संगवारी हो, अउ का बोलत रहेंव मैं? हाँ, का बोलत रहे? अउ का बोलत रहे? कुछ तो बोलत रहेंव, भुला गेंव मैं। ए दादा। बता, का बोलत रहे? मैं कुछ नहीं बोला था। हाँ, वही वाला पर्स ला दिखाए तो रहेन का? ब्लॉग बना रहे नहीं कर? हाँ, संगवारी हो। ब्लॉग तो बना रहे ना, का बनाओ, दिखाबो। अउ ओमा भी बहुत सारे मन कमेंट करे रहिसे, कतना के, कतना के, एकरे सेती मैं बताए हंव पैसा ला, मतलब एहे ला, ओकर पेज ला, व्हाट्सएप नंबर में जाके वो कर लू संगवारी हो। बाकी नहीं आही, ऐसे वाला बात नहीं आही, एकदम ट्रस्टेड पेज कथे ना, तैसने हरे। बहुत झन मंगवा हे, जितना अभी हमर क्रिएटर मन हे छत्तीसगढ़ के, सबो झन मंगा हे। देखे हो आप मन, ओ मन भी सब वीडियो डाले डाले हे। सब वीडियो डाले डाले हे। कल पहिनबे ला? कल नहीं पहिनबो। पूजा में जाबे त? हैं? पहिन लेबे ना, का देखे बर ला रखी इसका। एक झन तो स्पेशल कमेंट करे हे। कामा? ओकर अलग से वीडियो बनाबो ना एक ठो। तो चलो संगवारी हो, आज के ये छोटे से ब्लॉग ला करथन यही खत्म। मिलथन एक ठन नया ब्लॉग में। जब तक के लिए नहीं, का बोलूं, जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलो कि अउ कुछ बोलना है? अउ कुछ बोलना है कि? हाँ संगवारी हो, आप मन लगा चाहिए, बहुत झन ला मोर, मतलब ब्लाउज कटिंग चाहिए, मतलब ब्लाउज कटिंग के वीडियो चाहिए, तो ओला भी बनाहूँ बोलथों, लेकिन ना ओकर बर मोर समय नहीं संगवारी हो, समय दिखाओ मैं आप मन ला, कतना होत हे। 12 बज के 15 मिनट होत हे। त काबर समय दिखात हस? सुते तो रोजे 2 बजे सोथस। वो तो ठीक है गा, मैं 2 बजे सोता हूँ, लेकिन काम करत रहथों, वीडियो वीडियो एडिट करत हूँ। अभी देखो, ये वीडियो ला भी 12 बजे शूट करत हूँ, ओकर 12:30 बज जही, ओकर बाद ओला एडिट करहूँ, थंबनेल बनाहूँ, त भाई। त नहीं संगवारी हो, सबसे पहली ये है ना, आधा घंटा रील देखही, इंस्टाग्राम चलाही, ओकर बाद 1 बजही ना, तहान ओला एडिट करे बर बैठी, फिर एक कनिक एडिट करही, नहीं, फिर एक कनिक एडिट करही, फिर 10-15 मिनट इंस्टाग्राम चलाही, फिर ओकर बाद रात में नहीं चलाऊं। रात में नहीं चलाऊं इंस्टा, का करूं रात में चला। चलाथस तो तभी नहीं हो एडिट तो वीडियो जल्दी से। ये है 12, मतलब रात में वीडियो एडिट बस करता हूँ, थंबनेल बनाता हूँ। दिन में का है, माइंड इतनी होती होती, हल्ला वल्ला होथे ना, इतनी होती तो नहीं बने। शांत एकदम एकांत में आराम से एडिट करथों। और देख, मोर आवाज है, ओरिजिनल आवाज ऐसी है, और मोबाइल में आवाज कैसे आथे एकदम। है ना, तोर आवाज ना एक नंबर है, बोले तो एक नंबर है। तो चलो संगवारी हो, मिलथन एक ठन नया ब्लॉग में। नेक्स्ट ब्लॉग कौन सा आने वाला है? वो कमेंट के हिसाब से बनाबो। कमेंट के हिसाब से बनाबो। मतलब ना, बहुत सारा आप मन के सवाल हमन है। जाने वाला है 26 जनवरी के दिन कहीं घूमे बर, बहुत अच्छा जगह। तो आप मन ला अच्छा अच्छा ब्लॉग देखे बर मिलही, और नया नया रील बनाबो, ते भी देखे ल मिलही। सही में बे? हाँ, 26 जनवरी कहीं ना कहीं तो जाबो घूमे बर। अउ संगवारी हो, एक चीज मैं देखे हूँ, जैसे हमन आउटडोर में बनाथन ना रील, तेला आप मन ज्यादा पसंद करथो। हमन घर में बनाथन, घर में या छत वत में ना, ओला ज्यादा रिस्पॉन्स नहीं मिले। जहाँ जैसे कहीं बाहर जाथन घूमे उमे बर, तो आउटडोर में बनाथन ना जैसे। तो इसने मत करे करो संगवारी हो, सबो वीडियो लाइक करे करो। सब वीडियो, वैसने वीडियो मन ला ज्यादा पसंद करथो, जैसे यहाँ घर में छत वत में बनाथन ना, वो वीडियो मन ला ज्यादा पसंद नहीं करो आप मन ह। तो कोशिश, कतेक ला बाहर जा जाके बनाबो, फिर भी कोशिश करबो आप मन ला कि आउटडोर के वीडियो देन, बाहर के अच्छा अच्छा लोकेशन के। तो आप मन, वो का बोलूं, अउ कुछ बोलना है? तो आप मन बने रहो वीडियो में कंटिन्यू, मिलथन एक ठो नया वाला ब्लॉग में। आप मन बने रहो हमर चैनल में संगवारी हो, ऐसे बोल। अउ आप मन ला नया नया वीडियो देखे बर मिलही, अउ नया नया चैनल ला जल्दी सब्सक्राइब करो, 1 मिलियन कर दो हमर चैनल ला। 3 लाख तो हो गए। सब्सक्राइब ला। 3 लाख तो हो गए। का कथे यार? सब्सक्राइबर, अच्छा, सब्सक्राइब ला। सब्सक्राइबर। कितना हो गया हमर सब्सक्राइबर? 297। 297 हो जाही 26 जनवरी तक। नहीं हुआ। हो जाही। अब काफी सारा आप मन कमेंट भी करे संगवारी हो, तेकर भी रिप्लाई देबो। का करबे, ज्यादा ही बिजी रहथे ना, वीडियो बनाए के समय नहीं मिले। भाग ले दूँ, खुद तो सिलाई में झपात रहे दिन भर। अभी 12 बजे तक सिलाई करी संगवारी हो, तब जाके टाइम निकाल के अभी ऐसे तब वो वीडियो बनात हे। नहीं तो इतना मस्त मस्त शॉर्ट्स भी बनतीस, कॉमेडी वगैरह भी बनाते हैं। कॉमेडी वीडियो ला हमार बहुत पसंद करथे सब, जो हमन कॉमेडी वीडियो बनाथन ना शॉर्ट्स में, अपन ओरिजिनल वॉइस में, वो ज्यादा अच्छा चलथे यूट्यूब में भी, इंस्टा में भी। तो चलो, ले ना, इग्नोर मत करे करना मोबाइल मोती संगवारी मन ला। इग्नोर नहीं का, कमेंट मन ला देखथों। ओकर अलग से बनाबे ना जी। वाह, अलग से बनाबे तो देखे रहिबे तभी बनाबे। ब्लॉग में ही देखना जरूरी है का? तो कैसे? बाद में भी देख सकते हो। तो संगवारी हो, चलो वीडियो लंबा होवत हे, आप मन ला का बोलत हे हमें, अउ नेक्स्ट वीडियो देखे बर मिलही, जो कि बहुत जल्दी आने वाला है। कंटिन्यू कंटिन्यू ब्लॉग आही संगवारी हो, जितना हो सके उतना ज्यादा आप मन ला वीडियो दे के कोशिश करबो, तो बने रहो वीडियो में। आप मन कमेंट करते जाओ। हाँ, अउ संगवारी हो, का बोलत रहे जी मैं? का जाने, तोर मन के बात ला। मोर मन के बात ला नहीं जाने। जान लेते गोरी कहूँ मोर मन के बात ला। ऐसे भी। मैं एक जोड़ के गात हूँ ना। जानत हूँ ना। तो चलो संगवारी हो, बहुत ज्यादा लंबा हो जी वीडियो, अच्छा नहीं ज्यादा लंबा हो? ज्यादा का? लादा, लादा बोल देते हैं। हो जाता है संगवारी, चमड़ी की जुबान है, फिसल जाता है। तो संगवारी हो, वीडियो ज्यादा लंबा हो जाही, तो आप मन भी कंझा जाहू कि बहुत चपर चपर गोठियाथे, कुछ भी कुछ पटर पटर बोलत रहथे। तो मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो, अब मोला जाए लगही वीडियो बंद करे बर। अरे हो, मैं ब्लॉग ला बंद करत रहे हूँ, लेकिन ये बोलथे कि मैं पहन के देखता हूँ, तो आप मन ला दिखाता हूँ वीडियो में कैसे लगथे पहने के बाद। दोनों पहनता ना। कान के भी पहना था। कान के भी पहना था। चल पहन। यही में तो समझ आही। हाँ, कान के अउ गला के दोनों ले एक साथ पहन देते। अच्छा। झांक लेते गोरी कहूँ। कहूँ मोर हिरदय मा। देख लेते कतका हे मया रे। मया वाली जानेव तोला निकले नीर मोही। ओला हटा ना जी, ओकर बिना मजा नहीं आए। ओला हटा ना, पहली के ला। ओकर साथ पहनबे त अच्छा नहीं दिखी। काबर अच्छा नहीं दिखी? हाँ ना, ये देखो संगवारी हो, मटमटली पहन के देखत हे अपन नेकलेस ला। कैसी संगवारी, तै मोरे संगवारी। ये मुड़ जाथे यार, मजा नहीं आए ये चीज। वो ओकर रहे है ना, थोड़ा सा मतलब टाइट है यार, ओकर का बोलते हैं, जो धागा है, ज्यादा ढीला नहीं करे, टाइट करना हो। मुड़ा तो रहिथे, नहीं करे। ज्यादा टाइट हो गया? नहीं, ठीक है। नहीं टाइट हो गया। दर्पण ला दिखातेस का? कहाँ है छोटे दर्पण? अच्छा। ए, यहाँ से मुड़त लेकिन। ओ, तो ओहे लेहे करे लगही ओकर धागा ला। दिखा। चुंदी मुड़ी कैसे छरिया गे तो पूरा। ए मुड़थे ना, तर मोर डर लागथे। तो संगवारी हो, कैसे दिखत, कमेंट करके बताओ, ठीक है? दिखा आप।